कदे चन्न लगे कदे नी कबूतरी अननोन जे प्लैनेट तो उतरी चढ़ी तेरे ते जवानी साइक्लोन वर्गी मुछ मेरे भी आ नवी नवी फुट रही। मैं शरीफ यादी तेरे लफड़े ने बहुत वे तेरे मुंडे तेरे फल मेरे बैग कोच दे जदों लावा मैं शकीनी मेरा राह रोक दे कि मैं नी सोहनी लगदी आ तां रोक दे कट कारां दा ते उत्तों तेरे यार टॉप दे किड़ी गलों गल गल उत्ते बंदे ठोक दे। ময়দা মাখার দরকার না করার পর পুরোপুরি ঠান্ডা করে নেব এবং একবার বানিয়ে দেখুন আমি নিশ্চিত এগুলো মেশাতে হবে এবং এই রসালো মোমো তৈরি তাই বানানোর জন্য না আপনার কোনো পর পুরোপুরি ঠান্ডা করে নেব আপনি এর বদলে